तो आज लेके आई हम आप सब लोगन ताई सास और पतोहे के जबरदस्त झगड़ा सोहर गीत, जेमे बहू के बच्चा ना होते तो सास ताना मारथिन, सास जेठान ननद सबसे आशीर्वाद मांगथिन। तो देखा केहू ना आशीर्वाद देतीन और उनके पति देथिन तो उनके बच्चा पैदा होते हैं। आप लोग गीत के माध्यम से सुनिए, जैसन भी लागी कमेंट की जरूर बताइए और चैनल को लाइक सब्सक्राइब करिए, शेयर करिए, सपोर्ट करिए। तो चलें सुना जाए गीत। बहुत प्यारा गीत बा, बहुत दर्दनाक गीत बा। सॉरी। रगड़ी रगड़ी उबटन पे सैता सासू गोड़वा में जाई हो। रगड़ी रगड़ी उबटन पे सैता सासू गोड़वा में जाई हो। सासु दैना दे तू हम काया शीस ललन हमरे होई जैतई हो। सासु दैना दे तू हम काया शीस ललन हमरे होई जैतई हो। पूरब से पश्चिम होई जाई है त क्षण में आलोप होई है हो। बहुआ रगड़ी रगड़ी मरी जाई बुहरी लवा तोहरे नाही होई है हो। ए बहुआ रगड़ी रगड़ी मरी जाई बुहरी लवा तोहरे नाही होई है हो। रगड़ी रगड़ी उबटन पे सैता जठनी गोड़वा में जाई हो। जठनी दैना दे तू हम काया शीस होरी लवा हमरे होई जैतई हो। ए जठनी दैना दे तू हम काया शीस ललनवा हमरे होई जैतई हो। रगड़ी रगड़ी उबटन पे सैता जठनी गोड़वा में जाई हो। रगड़ी रगड़ी उबटन पे सैता जठनी गोड़वा में जाई हो। ए जठनी दैना दे तू हम काया शीस ललन हमरे होई जैतई हो। ए जठनी दैना दे तू हम काया शीस होरी लवा हमरे होई जैतई हो। पूरब से पश्चिम होई जाई है त क्षण में आलोप होई है हो। पूरब से पश्चिम होई जाई है त क्षण में आलोप होई है हो। ए छोटी रगड़ी रगड़ी मारी जाई बुहरी लवा तोहरे नाही होई है हो। ए छोटी रगड़ी रगड़ी मारी जाई बुललनवा तोहरे नाही होई है हो। रगड़ी रगड़ी उबटन पे सैता ननदी गोड़वा में जाई हो। रगड़ी रगड़ी उबटन पे सैता ननदी गोड़वा में जाई हो। ए ननदी दैना दे तू हम काया शीसा वाला लनवा हमरे होई जैतई हो। ए ननदी दैना दे तू हम काया शीस होरी लवा हमरे होई जैतई हो। पूरब से पश्चिम होई जाई है त क्षण में आलोप होई है हो। पूरब से पश्चिम होई जाई है त क्षण में आलोप होई है हो। ए भौजी रगड़ी रगड़ी मारी जाई बुललनवा तोहरे नाही होई है हो। ए भौजी रगड़ी रगड़ी मारी जाई बुहरी लवा तोहरे
नाही होई है हो। रगड़ी रगड़ी उबटन पी सैत पिया गोड़वा मी जाई हो। रगड़ी रगड़ी उबटन पी सैत पिया गोड़वा मी जाई हो। ये पिया दैना देत्या हम कायसी होरिलवा हमरे होई जैतई हो। ए पिया दैना देत्या हम कायसी ललनवा हमरे होई जैतई हो। पूरब से पश्चिम होई जाई है तछन में आलोप हुई है हो। पूरब से पश्चिम होई जाई है तछन में आलोप हुई है हो। इधन आजू के नवाए महीनावा होरिलवा तोहरे होई जई है हो। इधन आजू के नवाए महीनावा होरिलवा तोहरे होई जई है हो। तो ये गीत कैसन लगा कमेंट करके जरूर बताइए आप लोग।